हाँ बेटी। हाँ माँ। और तो सारे ठीक ठाक सैं उड़ै? हाँ, सारे ठीक हैं माँ। मेरा बाबू कोनी दिखता। तेरा बाबू आड़ै बैठक में होगा। दिख्या कोनी तन्नै? ना, मन्नै तो कोनी मिल्या। फेर तासां आळां धोरै जा रह्या होगा। टाइम पास तो कोनी हो, के करै सारा दिन। सही बात है, वो बैठ्या बैठ्या तंग हो ले। थोड़ी घणी देर बाहर चल जाए तासां आळां कन। ठीक है। और मैं न्यू कहूं थी, कोई दिन तो डटदी होगी, के कही गाली सासू नै। आ जाओ भीतर नै, छोरी आ रही है। अच्छा चंपा, ठीक सै? हाँ। तो क्यों खड़ी हो ली? ल्यो, तो सिरहाणै तो बैठोगे। बेरा कोनी, आजकल पांज सिरहाणा रहे किसे का। क्यों, किसे का ना रह रह्या होगा? बे देखूं। मैं तो कदे सिरहाणै न बैठी थारै। तो ये बैठ ले, यो शौक ही पूरा कर ले। क्या खातर पाप में पड़ूं मैं? रहण दे ना, तो कड़ै गल में पड़ गई। ए माँ, तम सारा दिन लड़ते रहोगे। चंपा, तेरी सुणा है, तो ठीक ठाक सै ना? हाँ, ठीक हूँ बाबू। मेरे कानी कड़ै ध्यान करो तम, थारी तो लड़ाई ए कोनी पूरी होवै। ए लड़ते कोनी, आदत पड़ रही हमनै तो न्यू। माथा मारने। ये तो देख लो, छोरी आ रही है, आराम से बैठ जाओ दो घड़ी। बेटी आराम से क्यां नै बैठै थी, मेरे गेल जत्ती माथा नहीं मार ले, रोटी हजम कोनी उसकै। इसमें माथा मारण आळी कौन सी बात सै? घरां आए आदमी नै पांज सिरहाणा तो होया ए करै सै। देख ले, या तो मन्नै शिक्षा देण लागी। शिक्षा कोनी देंदी स्याणा। और के? थमनै ही बुरी लागै है, जो सिरहाणै बैठ जाऊं तो न्यू कहो और सिरहाणै बैठ गई, दादी बण गई म्हारी। किमे कोनी कह माँ, तू तो न्यू ए खामखां बड़ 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 करदी रहे हो। और आदत पड़ रही मन्नै तो। मेरे भाई और भाभी किन्नै हैं? उरै ए सै, तेरा भाई तो खेत में जा रहा है, अर तेरी भाभी होगी उरै ए। एक जोटा लाग्या बतन देणी, न्यू अपनी बेरा कड़ै जा रहे हैं। इसके बालकां का कोनी बेरा है ना, और पांच सिरहाणे बेरा है। बालक मेरे एकली के हैं, थारे कोनी। हाँ, बस यही बात है आखिरी में। आड़ै आके सब खत्म हो जाए है, एकली के सै। एक बात हो, अच्छा काम करके आ, जब तो न्यू कहेंगे, मेरा छोरा, मेरी बहू, अरे बोले। माँ, चंपा। ठीक है भाभी। हाँ, मैं तो ठीक हूँ। कद आ गई? ये आई हूँ, मैं पूछूं थी माँ औरां नै, किन्नै जा रहे हो? अच्छा, मैं तो घेर में जा रही थी। बैठ जाओ। और ठीक ठाक? हाँ, ठीक। बतला लो भाई, मैं तो उड़ै बैठे को बैठो जाएगा ना। चाय बनाऊं तो? चाय भाई, चाय तो बनाओ, मैं पी लूंगा। पी लेगा, बाबू भी ठीक सै। बतला लो बैठ के ना। ये माँ तो सारी हाण में लड़ी जाए। एक और लड़दी ना। मैं तो, मेरा तो बोल भी इसा ए है, सब नै न्यू सोचैं मैं लड़ी ए जाऊं सारी हाण। के बात, मेरा सिर फिरी जा सै के? मन्नै तो या बात कोनी कही, बाहर लगावा जाती, मैं तो जिद पूछूं हूँ। बेबे, मेरा बोल इसा सै, कड़ै गेर आऊं बीच नै। हाय भाभी, मैं तो सोचती हूँ, तो माँ सुधर रही होगी, तेरा बस थोड़ी घणी आराम तै बोलती हूँ। ए, हाय, मैं बिगड़ी कद थी सुधरण नै? तू तो शुरू ही इसी है माँ, सारा दिन बापू नै कदे छोटा भी है के बोले बिना। ओह, ले भाई, गर्मी हो रही है कसूती यार, खेत का काम और समझ में कोनी आंदी, करां तो करां के। चलो ले, ये भी छोरी भी आएगी, घणा नहीं, थोड़ा बहुत काम का तो सारा लगेगा। हाँ। बाबू, कसूती गर्मी हो रही बाहर तो। गर्मी का तो भाई चाला पाट राख्या है। वो स्याणे माणस कहा करदे ना, अक बोले साझी का काम और बाधू का काम, माणस नै मार के सोंदा है। घाम के करेगा? मैं न्यू बाड़ी में स्प्रे करवानी पड़ेगी। बाड़ी में? और के, नरा अड़ंगा हो रहा है, नरी खिदवा हो रही है देसी ना की। आ रहा है। स्प्रे तै याद आई, नत्थू नहीं है, न्यू बता, अक बोले खाद आ रही है, लियाओ बोले। खाद भी लियावांगे, पहले स्प्रे करवानी पड़ेगी। मैं ट्रैक्टर वाला तै कह के, हाँ, सांझ कालै, सांझ कालै करवा दूंगा भाई। ट्रैक्टर तौली हो जाएगी। हाँ, तो नहीं, टंकियां तो मारे जावां। टंकियां तो सब स्प्रे आ करके बाबू। टंकियां तो जाया करदे भाई, फिर वो पहले टाइम भी को रहे ना दे मासंग, खान पान भी इसे हो गए। और मैं तो इन सुन ले, रिटायरमेंट के बाद में ऐसा काम हो रहा है, बाकी मिठाई को जाना आता है। मन्नै को तू एक बार बाजार में जाया, स्प्रे भी लिए, और वो खाद वाली पूछिए, कट्टे लेके धरे, और मैं ले आऊंगा जाके फिर। ना, तो क्यों दुखी होवे? मैं किसे टेम्पो वाला नै कह दूंगा, धर लिया भाई ले, आड़ै आके तारणे तो सै। के सोच रहा, 100-50 रुपये ले ले और क्या होगा, बिजली पड़ेगी। ना, न्यू करना, तार जा, मोटरसाइकिल पर कई चक्कर मारने पड़ेंगे। हाँ, जब भी तो, इब गर्मी में न्यू तो है कोई नहीं भाई, अक भाई को जाड्डा सै, बेरा को गर्मी में पसीना पसीना, बुरा हाल, किमें न किमें हो गया तो मुश्किल हो जाएगी। अरे वो रामधन 10,000 रुपये का था, न्यू कहा था, तेरे बाबू नै कही है, 10 एक हजार रुपये साथ दे तो। 10,000 रुपये? हाँ। भाई, 10,000 रुपये कद सी चाहिए होने, न्यू कोनी बेरा, तनख्वाह तो मैं दे दूँ, पेंशन आओगी ना, पेंशन पर दे दूंगा। इब तो सै कोनी, इब तो ये घर खर्चा खातर रख रखे थोड़े बहुत करा। इब न्यू हाँ, अपना तो छड़ा भी न दिखा फसल तो पेंशन में काम चाल रहा। तो मैं तो कहूँ था उसने, तुम्हारे घर कन जाइए, मेरे बाबू तो फेट लिए, मन्नै के पूछा इन बातां की। या बात भी ठीक सै। चलो, न्यू बता कि मैं रोटी पानी खा ले तू। हाँ, रोटी रोटी खाऊंगा मैं, थोड़ी देर आराम कर लूँ और फिर तू इतना जाइए बाजार में। ना, जा आऊंगा मैं। ठीक सै। जा आऊं के, मैं चले जा फिर। हाँ, चले जा, फिर लाइन में भी लगना पड़ा घणी, बहुत वार लग जाए है। हाँ, टाइम लाग जा, और लाइन में तो कोन लागण दूं। स्प्रे तो देख शाम में करनी पड़ेगी, तो स्प्रे तो पहले चाहिएगी। तो स्प्रे खाद वाले कट्टे तो तड़के भी आ जाएंगे। फिर एक काम कर लूंगा मैं, वो जो खाद वाले कट्टे हैं ना, उन खातर टेम्पो वाले ने कह आऊंगा तो पहुंचा दिए। हाँ। और मैं स्प्रे लेके बस बैठ के आ जाऊं। हाँ जी, हाँ। ठीक सै ना? ठीक सै। ठीक है, कर ले आराम तू, हैं? ठीक सै। रोटी पाछै खाऊंगा पहले थोड़ी। रोटी खा लिए पहले। ना, पहले लेट रहा तो। चंपा, के करे है? झाड़ू काढूं भाभी, देख। नू बता, छोरी जो दो दिन आवे है पीर में, वे काम ए करण आवे है के? ठा के झाड़ू होगी खड़ी, मैं आपे नहीं कर लूंगी? करवा दियो थोड़ा घणा काम, सारा दिन कल्ली लागी रहवे तू भी। फेर बहू तो काम ए करणी की होवे है। अर तू नू बता, अगले के ब्याही जा रही है, वे के तने खाली बिठावे हैं? थोड़ा काम है उड़े? काम तो थोड़ा कोनी, फिर मैं न्यू सोचूं, बेली बैठी के अचार घालूंगी मैं। अरे, क्यां का अचार घाल लेगी? तू आराम तै बैठी रह्या कर, मने तो बैठी बैठी दिखे जाया कर। जिस टाइम खाली बैठा उस टाइम थोड़ी बहुत हंस बोल के बतला ले, मेरे तो उसे में बतेरे, मैं कर लूंगी यो झाड़ू पोछा तो। भाभी, थोड़ा घणा काम करा दियो तो मेरा के घट जाएगा? घटण बधण की इसमें के बात होवे थी बावली? मैं तो म्हारे घरां बिक ज्यूं ने, जै मैं एक महीना भी डट के आऊं ने, मेरी भाभी मने एक महीना खाट ते नीचे पैर कोन टेकण दे, चाह पाणी आगा आगा राखे है। ए भाभी, मेरे तै न्यू ठाली कोन बैठे रहे जाए, भी तू काम करे जाए, मैं बैठी बैठी देखे जाऊं, मेरी आदत कोनी इसी। आदत इसमें के होवे थी? ओड़े जांदे है ना, अगला कोई कोनी तने खाट पे बिठावे, जांदे काम का लगा दे हैं। मैं तो नू सोचूं ले दो दिन आ रही है, आराम कर लेगी, पर तेरे घणी ए कूकळी उठ रही है ना। ले पकड़, कर ले आप आले पूरे, मन्ने और काम बतेरे। ए भाभी, काम तो कर्म होवे, जे मैं उरे दो दिन बेली बैठ जूंगी, फिर आलसी हो जूंगी, कोई काम करण जी कोन करेगा। रोज की रोज काम करणिया माणस, जब दो दिन ठाली बैठ जाए तो उसका आलस चढ़ जाए है के? ए भाभी, पिछली बार आई नी मैं, जब तने दो दिन ठाली के बिठा ली, मेरे तो एक महीना काम करण जी कोन करया। ए भाई ठीक सै, ना करया ने, ईब कर ले, मैं तने कहंदी ए कोनी, ठीक सै? तो फिर ना कह्या करनी, जिसा होया थोड़ा घणा करे जाऊंगी मैं, जमा आराम तै बैठण तै तो अच्छा। ठीक सै, कर ले, मैं कोन टोकूं किसे ने। अच्छा, इब के करे तो? चाय बनाऊं थोड़ी। मेरी भी बना लिए। के करण लाग रही है? ठाणा में रेत गेरूं। हैं? के करूं सूं, न्यू खुद सारे ठाण आले हो रहे सैं। ठाण आले हो रहे हैं? हाँ। फिर न्यू देखना सूखे हो जाएंगे ये। तो रेत गेरूंगी, ठुआ दियो मन्ने चोखा आगे थामी। ओ तेरा भला हो जाए, मेरी ए बाट देखे है, तू रेत घालेगी, मैं ठुआऊंगा। तो एकली पे मेरे पे उठे है। या बात तो ठीक है। तो आंधले भर भर नू बता कै बार बगाऊंगी। सही कहूँ बात। थोड़ा घाल ले, घणा घालना जरूरी सै। अरे एक बात तो है स्याणी। के? वो खाद के कट्टे ले आया मैं। हाँ। जब तू आंदी, तो मेरे ख्याल में भीतर कोनी पड़े। वा तो ठीक सै, अक जो बहू वा झोटा भर के आ रही सै, ठाठा ये सारे भीतर मारे बगा बगा के ना, तेरी बेटी भी खड़ी खड़ी देखी गई। फिर बहू का अर मेरा कड़ै साथ बता, वा जवान बालक है, मैं बीमारी की तोड़ी ओड़ी पड़ी। एक बात बताऊं तने? के? हिम्मती का राम हिमाती हो है, हिम्मत करे ना तो काम सारे हो जाए, और गोडे ढिसड़ जाए तो किम्मे ना बने। स्याणा, गोडे ही पे ढिसड़े होंगे, बीमारी ने तोड़ करी जी थी, सारी उम्र काम ए ना करया सै। बीमार होगी तो ठीक भी होई होगी। ग्लूकोज वाली शीशी गैल गैल ले हांडा तू पे। स्याणा, फर्क होया करे जवान में और बुड्ढे में, सब दिन एक से थोड़ी हैं। जवान बालक तो कहे जितना काम कर दे, और बुड्ढे पे तो पानी का गिलास भी लेके ना पिया जा। इसी तो 1947 की कोनी, मेरे तो साल दो साल छोटी है, असल में पाव बड्डी मेरे ख्याल में। फिर ठीक सै, बड्डी सूं तो पिलसण बंधवा दो मेरी, के बात होगी? मेरे तो आमदनी ए सै। पिलसण कोनी बनाओ तेरी। क्यों? क्यों, तेरा खसम नौकरी लाग रहा है। ओ तेरी का, यो भी खसमाना है। हाँ, यो तो एक काम तो हो सके है। के? मेरे मरे पाछे मेरे आली पिलसण तन्ने मिल जाएगी। ए भगवान, मन्ने कोनी चाहिए पिलसण, सुभ बोल लिया करे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, मन्ने करंट सा लागे। हाँ, एक गड़बड़ है ना, छोह में क्यों आ, मन्ने बेरा पट गया। क्यों पिलसण आधी मिलेगी फिर? अरे पूरी घर आवे। और फिर गल्ला मजदूर मिल रहा है एक। रुपया का क्या आग लगाऊंगी, माणस से चला जा जब। माणस की जरूरत तो कोनी है, माणस तो रेत ठुआण का रह गया। बाट देखे थी, कोड पर आओ, रेत ठुआओ मन्ने। फिर गरीब तो क्या करे, दुख सुख के साथी होया करे सैं। अच्छा, हाँ? दुख सुख के साथी हो हैं, हैं? तो तू न्यू बता, उड़ै बीमार थी, जब बेड पर लोट रही थी, तन्ने न्यू क्यों ना कही, स्याणा, बेड पर बराबर में तू भी लोट जा और तू भी आराम कर ले। मैं तो हांडूं दवाई ठाए और तू उड़ै अपने एसी में खर्राटे मारे। जे इतना ही मन्ने न्यू हो हौसला, अक ले मैं इसने न्यू कह दूं आराम कर ले, तो फिर मैं उड़ै बेड पर जाके पड़ूं के मेरा घरां आराम कर लूं रे। अच्छा, चलो, या बात तो स्याणी करी तन्ने, मन्ने के बेरा था, तू स्याणी बात भी जाणे है। मैं तो सोचा था मैं नरा गोबर ए भरे है। और दिन तो मैं बावली बात करया करूँ जो, हैं? बावली तो कोनी करदी, न्यू तो वकील के भी कान काटे है। अरे एक बात। रहण दो ना, इतना मक्खन भी ना लगाया करो जमा ए। मक्खन? और के तो, कड़ै तो मक्खन आवा था, मक्खन खाए नै ल्या, लाण नै कित आवा था। मैं तो न्यू कहूँ था, के नाम से, इन डांगरां दी के पाणी पादी प्या, क्यूँ कसाई कुत्ते गेड़े हैं। ना, थारी बाट देखूं थी, कद सी कहां पाणी प्या दे। अरे सोला माथे बोले, मैं न्यू कहूँ था, नहीं प्या तो पाणी प्या ल्यूँगा। पहली है ना, ये रेत का तासले ठुआ दियो, मन्नै गेर आऊंगी, अर फेर पाणी प्याई जिए आराम तै। रेत के तासले तो बालक भी ठुआ देंगे, जरूरी थोड़ा एक सारे काम मैं करूंगा। बालक कुण सा आके खड़्या हाड़ै, ले ठुआ देगा। अरे एक बात। थामे आगे तो ठुआ दियो लगता हाथ। अरे एक बात और जानी। हाँ। सारी उम्र ड्यूटी पर सवेरे गया, नहा धो के न, और बटेऊ सा बण्या रह्या। अरे इब तू मेरे भैया रेत ठुआओगी, सुथरा लागेगा? क्यों, घर का काम में सुथरा भी नहीं, सुथरा वाली कौन सी बात सै स्याणा? करया करां काम तो। सुथरा तो एक बात याद आई। के? मैं तो एक कुर्ता पजामा लिया। अच्छा। हाँ, ये भी पैंट पुंट कोनी सुहांदी, मैं तो कुर्ता पजामा पहरया करूंगा। ना, कुर्ता पजामा में सुथरे भी घणे लागो इनता तो। हाँ, तू भी न्यू चाहवै थी, अगर मैं 1986 का माणस लागण लाग जाऊं, कुर्ते पजामा पहर के। हे लिया, तेरी तमन्ना पूरी कर दी। अब तो इनमें 10 या 70 बारी कह ली, अक कोए ढंग की साड़ी सूड़ी बांध लिया कर, थोड़ी सी जेंटलमैन लागे। न्यू कर, लहंगा चुन्नी ल्या दे मन्नै, मैं पहर लूंगी, काम का भी पंडा छूट जाएगा। अब बीमारी लहंगा चुन्नी पहरे कड़ जाएगी, आ न्यू साड़ी सूड़ी तो लेनु चाल जाए, और बड़ी स्याणी लुगाई है। और के, साड़ी बांधूंगी बुढ़ापा में आके। बुढ़ापा में के, तन्नै जवानी में कदे कोनी इन्ने फंसी रही तू। मन्नै कोनी अच्छी लागे वा खामखाना लटकती हांड। लटकदी कोनी, सुथरी लागे यार। मन्नै सुथरी को लागे, औरां कै लागे, मन्नै तो मैं बताऊं, किते पार्टी सार्टी में जावे, ओहो, उठा बैठा। कदे ले गए हो पार्टी में? ये पार्टी में तो लेके तो जित जाऊं तो ले जाने वाले काम करे। तेरे काम तो इसे है, तन्नै खेत में ले जावे। असल में तो तू है ना, 10 एक किल्ले बोंदा उस जमींदार के ब्याही जाणी थी। अच्छे जरड़ जरड़ पाड़ दे सारे धानां नै। तू कड़ नौकरी आला फंसी। कोई ना, अगले गेड़े मैं तो न्यू कहूं भगवान जन्म दे ना, जिद इसनै जमींदार बना दिए, इसे कै ब्याही आऊंगा। मतलब मेरे जरूर फोड़ने के बाद मैं बचदा फिरूं, तू गैल गैल अगले जन्म की भी गारंटी ले ली। मैं पीछा ना छोड़ूं तो। तो पीछा क्या तो कौन छोड़ा? मैं भगवान को लड़ाई लड़ाई कर लूंगा। अगर बात सुन ले, धरती पे भेजे ना, तो मन्नै खागड़ झोटा क्यों बना दिए, माणस बनाइए ना। फिर इसी निर्भाग लुगाई पल्लै ना गेरी न्यू, हैं? ना, ना, निर्भाग तो कहना कोई नहीं, फिर भी घर चल, चल आए। चल। अगर रेत गिरवाऊं, आज गिरवा दूंगा। थोड़ा पंडा छुटा के जा, चाल, मन्नै भी बातां में लगा के ले जा। रेत घालूं। अरे कसी ले उठा के ना, पैर लग रहा कर। आदत सवा तो मन्नै भी तेरे धरी कौन मनी ने। ले आऊं सो फिर। बस ठा ले ने, मैं बैठ जाऊं अड़सी। हे भगवान, ले बैठ जा। वो तू सारे ना करी जा है। तो इसका परहेज करी थी। अरे न्यू ए धर दी थी, जिद माँ ने रुक्का मार लिया। मैं भी इसका कर दियो इसकी तरह। क्या हो गया? कुछ ना, मैं तो आगल गया खेती सारी ठेका ना, मेरे पास खेती कोनी ना देख। तू बावळा हो रहा है। थोड़ी पर ले, सारी खाट पा रही है, तू नवाड़ रही है। फिर सबने बेरा, दोनों लोग लुगाई एक जिसा खावे, दोनों पड़दे आवे हैं। अब पड़दे हो, मेरे पास काम भी कोनी बना यार। मैं जब कहूँ बाबू तो गलड़ी गल भी को था, क्या खेती ठेका दे दे, कोनी बना मेरे पास। मेरी बात सुन, बने क्या तो कोनी, दोनों लाग के करांगे, और मैं चाल्या करूंगी गल्ले। हाँ, चाल्या करे तू, घर का काम थोड़ा हो जाता है। फिर के बात होगी? घर का तो वाए बात सै, जड़ै इब वाए बात सै, 5 बजे उठूं, और 4 बजे उठ के कर लिया करूंगी। ना, ना, ठेका ने दे देंगे, अपने खाण चोखे दाणे आ ही जाएंगे यार। बावळा वाली बात कोनी करया कर, ठीक सै, आपका तो आपका ही होगा, ठेके पे दिया पाछे तो वाए बात सै, जितने चाहिए उतने आ जाएंगे, कम से कम खुद का होगा ना, 100 सेर के साथ। अरे मेरा जी में तो न्यू भी है, मैं कोई प्राइवेट नौकरी कर लूँ, खेती सारी ठेके दे देंगे। फिर न्यू सोचूं हूँ, बाबू फिर मानना हाथ कोनी, एक अगला खेती में दुखी होगा। बाबू मानना कोनी, तने बेरा है, बाबू ने तो एक के बात दिखेगी, भाई तम ना करोगे तो मैं करूंगा। हाँ, तो जब भी तो मैं बाहर को जांदा। या भी बात साची है, पर किमे नी, इब इबकल और कर ले, हैं? फिर देख ल्यांगे बाबू तै बतला कने। तन्ने भी मैं इबकल फंसवा दिया, ठीक सै ना, खेती करया कर बोल्या। मैं गल्ले चाल पड़ूंगी। तू सारा काम के के कर लेगी? घर का कर लेगी, खेत का कर लेगी, के कर लेगी? घर का तो मेरी बात सुन ले, इतना तो थोड़ा मोटा माँ भी डिगा ले है, हैं, दोनों सासू बहू लाग के करे ल्यां, हाँ। और जिसा होगा उसा खेत का भी गेल लाग के करवा दूंगी। देख, तेरे वर्गी हिम्मत मेरे में तो सै कोनी, ठीक सै, तू तो आण चाहे ठेके ले खड़ी हो जा, यो काम ना मैं कर दूंगी। तो मेरे की ढाल बण ने। मेरे पे कोनी इतना काम तेरे बराबर में, ठीक सै। थोड़ी थोड़ी मेरे आली आदत सीख, फिर मैंने गद्दा गद काम पहले बनेगा। ना तो मैं बाबू ने काम करवाया, ना मैं कदे मेरे ते माँ ने काम बताया। आड़ै तो बैठ के खाया है। मेरी बात सुन, मेरे गल्ला रहो। तेरे गैल मन्ने तो ब्याह ऐसा करवाया जब मन्ने सारा काम करना पड़ा है। मतलब गलत करवा लिया। और के गलती करवा लिया। हे भगवान, कोई तो न्यू सोचा करे, हमारा काम करण आली बहू आवे, अर एक तू न्यू सोचे है। अरे काम करण आली बहू तो आ गई, लेकिन गेल लोग ने भी करवाओ सै काम, तू भी कर काम बोले। तो काम तो बराबर करना पड़या करे। और तू एक काम कर, तू मेरे गैल खेत में चाल पड़या कर, ठीक सै? हाँ, अरे काम मैं बैठ के देखे जा, तू बैठे बैठे देखे जा, और देख न्यू बनावा काम गद्दा गद। देख, मन्ने भी फिर तेरे पे दया आण लाग जा, तू एकली काम करदी दिखे ना, मेरा जी बळै। जी क्यों बळै? बैठ्या बैठ्या दिखी जाइए। देख, जड़ै वाह बस आधा घंटा का काम होगा ना, ओड़ै 10 मिनट में पार पाऊंगा। अच्छा, तू न्यू बता, एक बात बता मन्ने। के? ये मन्ने बात बात में बळवा देगी, किमे चाय पाणी, रोटी सच्ची, टुक्का किमे? रोटी पाणी भी बणा राखी है, चाह कहोगा तो चाह बणा दूंगी मैं। ना, चाह तो मैं तो जमा छोड़ूंगा, चाह तो मेरी दिक्कत होण लागी। चाह छोड़ दे फिर। मैं न्यू कहूँ थी, चंपा के भी दो एक सूट साट ल्याणे थे, कै दिन हो गए छोरी फिर ये बात मन्ने के पूछै है? तन्ने रुपये धेले की जरूरत है तो बाबू पै मांग ले। मैं बाबू पै मांग हाँ, तो के हो रहा है, एक बात बता, तू बाबू कोनी मानदी के इसने? बाबू तो मानूं, पर तो अच्छा ना लागे ना। देख, इब घर ना मैं ना हूँ, मैं किते काम जा रहा हूँ, तो कह रहा कि बात पड़ जा, कि काम ऐसा हो जा, वा बात अलग, बोलना पड़ जा, ठीक सै। पर वा बात अलग। तो कह दे बाबू, उन्ने बाजार में जाके आवां, हाँ, बेबे खातर किमे कपड़े ल्यावांगे, दे दो। किमे कोनी कहवै, बाकी ले तो आप मैं सुना कह दूंगा, ठीक सै। दे दियो मन्ने दो एक हजार। हाँ, तो जा किमे चाह पाणी का जुगाड़ कर ले। चाह तो रहण दे, थोड़ी करी, थोड़ी काची लासी बणा लीए। चंपा। हाँ बाबू। के करै है? बस थाने ही देखूं थी, कई देर होगी मन्ने तो उरे बैठी ने। किन्ने जा रहे थे तम? हाँ, किन्ने के जा रहा था, मन्ने को बनियान काढ के मन्ने उरे गेरी थी, इन्ने को ठा नी है कोनी के, धो धा दे। कोनी ध्यान दिया होगा बाबू, भाभी ने भी, माँ ने भी, मन्ने भी कोनी देख्या। अच्छा। बैठ जाओ। हाँ बेटी, बैठ गया। सुणा, तू आज न्यू कुकर आड़ै बैठी है, किमे बात तेरी माँ गेल कह सुणी है? ना बाबू। और? मैं न्यू सोचूं थी। के सोचै थी? रह ली एक दो दिन, जाऊं मैं भी घर संभालूं। हाँ, ये के बात है? तन्ने वो घर दिखण लाग्या, यो घर कोनी तेरा? घर तो है बाबू, फिर जाणा तो पड़ेगा। हाय, इस बात का तो मन्ने बेरा है, घर संभालना पड़ेगा। आई जिब तो तू न्यू कहती, अरे बाबू मैं 10 दिन डटूंगी, अर 6 महीने में आई सै, अर इब तेरे जाण की लगन लाग गई। बाबू, रुकूं तो 10 दिन अर फिर मेरी सासू बीमार होगी, आज ये फोन आया है, बोले आ जा, अर फिर बटेऊ ने भी टेम कोनी। हाँ बेटी, तू न्यू बता, वा तेरी सासू तेरे आंदे बीमार होगी, फंड तो ना करे सै, कदे तन्ने बुलाण की मारी कर दी हो। बाबू, इसी कोई बात कोनी, मेरी सासू कदे फंड कोनी करे, अर जमा अच्छी ढाल राखे, उसकै कोई तकलीफ होई है, जदे उसने फोन करे। बेटी, इस बात का मन्ने बेरा है, मैं तो तेरा मान लूं था, और चौधरी तो मेरी ए है, तेरे तै पहले तो मैं देख के आया था उसने, उस तै मैं मिल्या था, मन्ने के बेरा कोनी किसी सै, बहुत बढ़िया माणस है। ठीक है ओ बाबू, अच्छे बहुत है वे तो, किसे बात की तकलीफ कोनी होण दे। ना बेटी। जमा न्यू बेटी बेटी की तरियां राखे, न्यू बेरा ही कोनी पड़ता, बहू है कि बेटी है। मैं बताऊं लाडो, न्यू कहा करे, रिश्तेदारी हो अर चाहे किमे भी हो, भाईचारा हो, जिद रहा करे, बोल में बोल रहवै। देख, मन्ने फोन करके कह्या, जिदे तू घाल दी। हाँ। अर इब चौधरी ने फोन करके तू बुलाई सै, तो म्हारा भी फर्ज बणे है, अक तेरी तैयारी श्यारी करके तन्ने भेज द्यां। क्यों आगे फेर बुलाणी है, सात पीढ़ी तक रिश्तेदारी हो छोरी की। हाँ लाडो, एक काम करिए, जो तन्ने सूट पसंद हो ना, तेरी भाभी गेल जाके बाजार में ले आइए। तेरी माँ ने तो इतना ज्ञान कोनी, इस बात का तन्ने बेरा सै। ठीक है ओ बाबू, हाँ। कोई बात कोनी, सूटां की कोई दिक्कत कोनी। अच्छा। मैं आज ही जाके ले आऊंगी। ले आइए। मेरी लाडो ने कितने रुपये चाहिए, न्यू बता। देख बता दे। थारा जी करे उतने दे दियो। बेटी न्यू बता, तेरे बाबू ने अच्छी तो पेंशन मिलण लाग रही, तू डरे क्यां खातर है? आ फिर तेरी भाई, तेरी भाभी, सारे कहे के रहे, बता, तन्ने कोई दुख रावै सै? ना बाबू, कोई कोनी दुख। हाँ, तो फिर? भाभी इतनी अच्छी आ रही है, बस न्यू हाथां पर राखे, काम धंधा का हाथ भी लगाऊं नी, न्यू कह रहण दे, मैं अपने आप कर ल्यूंगी। ले बता, मैं बैठी बैठी कुकर देखूं, अपनी तो आदत है बाबू काम करण की। या बात तो ठीक सै बेटी, अब न्यू की न्यू तू तेरी माँ पे गई है, क्यों वा ठाली बैठे तो तू बैठे। और के? फिर भी बेटी मैं तो या कहूंगा, अगर बाप के घरां बेटी आवे ना, तो दो चार दिन आराम करया करे, और वा बहू भी न्यू माने है, अगर दो चार दिन डटे तो आराम करे। फिर बेटी तेरी सलाह, काम जाणो थारा काम सै। सोचे तो ठीक ही है बाबू भाभी, फिर मेरे तै कोनी रह जा बेला, हाड कुणन लाग जाए मेरे तो, जितना काम नहीं करूं ना रोटी हजम होंदी। ठीक सै। अच्छा, यो फोन तू ले आई के? हाँ, यो ले आई। हाँ, यो चला ले तू। और सीख गई बाबू मैं भी। तेरा भला हो जाए तेरा, मेरे तो को चल ना, मंडी भी ले आया था। बोले, "बाबू, यो तू राख ले भाई, मेरे हाथ तो भाई जैसे यो बटन आला ले दे मन्ने तो।" और वो बटन आला का भी टेम सा कोनी लाग रहा, क्यों सब दिन खेत में काम लागे रहे हैं, कुआं न कुआं टेम सा लागे जब ले आऊंगा। तो ले, तन्ने क्या पीसे दे दूं? तेरी माँ सै के घर में? हाँ, माँ भीतर है। एक काम करिए, किमे तो मैं दे दूं, ताकि तेरी माँ आली तिजोरी में तै काढ लिए, कोई ऐ करे। आपे दे देगी माँ, काढण की जरूरत है कोनी, तमने बेरा है माँ का। या बात तो ठीक सै। अरे भाभी न्यारे देवेगी, इतने ना देओ बाबू, थोड़े दे देओ। ए सूट ल्याणे सैं, जांदे ही फेर दूंगा तन्ने, वा चिंता ना करे। ये 3000 रुपये सै, 3000 में दो ही सूट आओगे बड़सर के तेरे ख्याल में। फिर के बात होगी बाबू? फिर? दो आज ये बहुत है, दो तो सूट है। ना, और जाओगी, दिखाओगी कि अबे मन्ने आपे जाना पड़ेगा, भाई छोड़ आवेगा उस बटेऊ। हाँ, भाई छोड़ आवेगा, कोई बात कोनी यार। फिर भाई ने भी टाइम नहीं होता, पढ़ी लिखी सै। हाँ, मैं आपे मैं अपना आप चली जाएगी। अड्डे पे चढ़ आइयो तम। चढ़ आऊंगा मेरी लाडो ने, कोई बात कोनी, फिर मैं ठा लिए ना रहूं। मन्ने के काम सै। ठीक है बाबू। ठीक है? मैं जाऊं। जा बेटी। भीतर माँ। तेरी भाभी ने ले जाइए। हाँ, भाभी ने जरूर ले जाऊंगी। हाँ, ले पवन, यो काम भी। ए, ठीक सै बेटी, मैं प्लाट में जाके आऊं। दादा, मम्मी ने मेरे मारी। मारी? क्यों? अलबाद करता हुआ। 5 रुपये कोन दिए। 5 रुपये कोन दिए? फिर 5 रुपये के जरूरत पड़ेगी तेरे? कुरकुरे खाओ? कुरकुरे ना खाया कर, पेट में कीड़े हो जाएंगे। इस बात का बेरा है कि नहीं तने? बेरा है तो। फिर ये छोटा छोटा पेट, और इसमें कीड़े हो जाएंगे, कुटर कुटर पेट ने खा जाएंगे, हैं? फिर बीमारी हो जाएगी ना। फिर कुरकुरे क्यों खावे है? अच्छा, न्यू बता, केले खावे तो तने पीसे मैं दे दूं भाई, कै तो केले खाओगा और कै सेब खाओगा। बोल, के खाओगा? सेब। सेब खाओगा? अरे वाह, समझदार सै, हैं? अच्छा, न्यू बता, स्कूल में गया था आज? हाँ। पक्का? झूठ तो नहीं बोल रहा है? झूठ बोल रहा है, गया कोनी, जब तेरी मम्मी ने तेरा मारी। और स्कूल का काम कोनी करया? कर लिया। फिर क्यों मारी भाई? खुशी के लाल बात करता होगा, है ना? चलो ठीक है बेटा, मैं दूंगा मेरे बेटे ने पीसे। और बात सुन, मेरे तरफ खुले तो सै कोनी, अर यो 500 का नोट दूं तने, अर यो क्यूकर दूं बेरा है, यो न्यू कोनी देंदा ना, तने सारा आज खर्च करना है। यो पूरा महीना का, अगले महीने पेंशन मिलेगी मन्ने, और इतने मेरे धोरै और पीसे नहीं है, इनने में काम चलाना है। और खुशी के भी आधे, कदे सोचो सारे मेरे हो गए, के कहूँ मैं? खुशी के भी आधे। खुशी के भी आधे हैं, खुशी ने भी देगा, ठीक है? और ये हंस के दिखा। ले, ठीक है, के लिया होगा? केले और सेब। सेब, वेरी गुड। और हंसा कर, रोया ना कर, भुंडा मुंह ना बनाया कर, ठीक है? और तेरी दादी धोरै जा के? हैं? तेरी दादी तेरा मारे जांदे पीसे कोन देवे? अक दे दे है? दे देता है। दे दे है? अच्छा, फिर तो दोनों है कोई काटा, मेरी भी है, तेरी दादी की भी है। शाबाश, बढ़िया बेटा, जा तेरी दादी धोरै, बड़ा सियाणा है। ममता। हाँ माँ। आए, बर्तन मांजण लागी बेटी, मैं न्यू कहूं थी। के? वा तेरी ताई बाला गीता कह गई थी। हाँ। मेरे तो सिर में दर्द है, तू जा आ रे। ए माँ, ये थोड़े से भांडे हैं, और फिर पांच चार रोटी पाऊंगी, थारा बेटा आओ खेत में तै। आए, इतने तो वे लुगाई उल्टी आ लेंगी। तो माँ, घर का भी तो काम जरूरी है। या बात भी ठीक। गोली लेकर थमे जाओ। के करूं, मैं बूढ़ा हुआ गीता में ना बोले, तन बेरा वा ऊपर नीचे मुंह करेगी, नहीं, मैं तो थारे सब तै आगे बोल्या करूं सूं, अर तेरा तो मुंह में जाना बोले कोनी, न्यू बैठगी मुंह डिब्बी सा बंद करके, तन बेरा है उसका। वाह, वाह तो ठीक सै, पर कोई नहीं, गोली लेकर जाओ। वाह, बस 2 घंटे ना बैठी जाओ, अपने 10-15 मिनट में उल्टी आ जा, बरडाई। 10-15 मिनट में उल्टी आ जा, वा जान खा जाएगी, न्यू कहेगी, मैं थारा है ना सब तै पाछा आया करदी मनदीप के ब्याह में, और तू सब तै पहले चाल पड़ कामचोर। न्यू कह दियो, छोरी आ रही है, हरेवर दुकान पर लेके जानी है, कपड़े लत्ते दुआ के ल्याऊंगी, न्यू कह तड़का बटेऊ आ जेगा, किमे कोन कहवे। ए, तने बेरा ए सै उसका आगे बहाने ना चाले, न्यू कह दे, के बात होगी, बटेऊ आया पाछे दुआ लिए, के बाजार दूर सै। कह दिए, न्यू कहेगा, दसी माऊं भी तो गी। ए माँ। हाँ। बटेऊ कोनी आंदा, मन्ने तो आपे जाना पड़ेगा। आपे जाना पड़ेगा? अरे तू किन्ने ले जा सत्संग में, सूट दुआ के ल्याओगी भाभी मन्ने? ए, इसने तो गीता में भेजू थी, या पहले ये नाटगी, न्यू कह माँ तू ए जाया ना, मेरा सिर दुखा था, न्यू कह गोली लेके चल जा, के करूं? तो ठीक है भैया, मेरे के लिए चाली भाभी, सूट ल्यावांगे आज। इस आला काम जरूरी है माँ। ठीक सै, इसने सूट दुआ लिया, कह दिनो बस बटेऊ के फोन आंदी। और मैं न्यू कहूं थी घर ने भी होंगी संदूक में बढ़िया सूट दिखा दे, इसने पसंद आ जा तो। मैं तो ओड़ तै ल्याऊंगी दो सूट। ए माँ, बढ़िया बढ़िया। कोई बात कोनी। दो ही ल्याओगी के? हाँ, दो ही फिर तो ठीक सै माँ, कदी सारे न्यू कह मैं तो ओड़ तै ल्याऊंगी। तो माँ 2 साल में आई है, जब पांच भी ले आओगी तो के घणे हैं? देख ले, तेरे तो दिल बड़ा है भाभी का, तू तो न्यू मरू मरू करे जावेगी। इसने बे सारा लेन देन का बेरा कोनी, मन्ने बेरा सै घर का के हालात सै। ए माँ, कोई बात कोनी, न्यू कह्या करें, छोरियां का लिया दिया, के बेरा कड़ै आगा आजे, और किते कोन जांदा। ये बात तो सही बेटी, मैं तो मजाक करूँ थी, तेरा मन देखूँ थी, किसा सै तू, के कहवे दिखा। कोई बात कोनी, चल एक काम कर, अलमारी में पीसे धरे हैं, तू पीसे काढ ल्या, और मैं ये पानी में को काढ दूँ गिलास, चल चलांगे फिर। ठीक, ऊपरला खाना में हो गए? हाँ, ऊपरला में है। लेके राजी हुई सै, दुकान का नाम। ठीक सै माँ, ये काढ दूं। और दुआ लिए तीन चार, जो पसंद आवे ना, पांच एक ताई दुआ लिए, घणे ना दुआइए, पांच तो ऊपर। अर एक आधे घर ने भी सैं बढ़िया, वे काढ दिए। कोई बात नहीं, मैं आपे दुआ ल्याऊंगी। ठीक सै। ठीक सै। और सीमने भी गेर, ये गेलू गेर, या टाके तो कोनी मारे ना, मशीन रही अपने। कोई नी, नू है, एक भी सीम हुआ के पैर जगी ना, तो नू हो जाएगा, नया पैर का आई है, और बिना सीमे ले जाएगी, सिमा लेगी आपके आगे। इतनी सिमाई देगी ना, उतना में एक दो सूट और आ जा। हैं? कोई नी। तो कोनी करे फिर या। ले फिर वो गोली कड़े धरी सै रे? गोली, आ जा, गोली ये दूंगी थमने। चल। ले भाई, ट्रैक्टर खड़ा कर दिया। अरे मनसू। तो राम राम। राम राम, राम राम, राम राम तो तेरी ठीक है। हाँ। अरे, तो थारी भाई, थारी बाड़ी आड़े आ, के बात, हम के तेरे दुश्मन सां भाई? ना ताऊ, दुश्मन कड़े हो। हाँ तो फिर वो मनदीप कह था, अक बाबू मन्ने मानसू ते कही थी, अर बाड़ी कोनी आड़े गया। हाँ ताऊ, कही थी। फिर? भाई ताऊ ध्यान कर रही। ले भी जाऊंगा, फिर के दिक्कत सै? इब तो किमे रोटी पानी भी खाओगा, मैं न्यू कोनी कहंदा तू इब्बे चल्या जा, फिर थोड़ा ध्यान रख्या करो। इस उम्र में भूलोगे तो आगे के हाल होगा थारा? चलो ताऊ, इब तो रोटी खा लूं, सांझ का चला जाऊंगा खेत में, अरे बाह आऊंगा, ठीक है? चलो, वा बात तो ठीक सै बेटा, अक सांझ चल्या जागा। फिर मैं न्यू कहूं था, स्प्रे सापरे भी करे है, अक यो बाड़ी बाड़ी हाल का सिस्टम ले रहा तू? ताऊ ए टू जेड काम, चाहे किम्मे तम खेत में बुआना हो, किम्मे करवाना हो, बता दो। अच्छा। हाँ। फिर एक बात तो है भाई। हाँ। अच्छे रुपये कमावे है। हाँ, रुपये के कमाऊं, श्याम ने लेटे हुए धंधा, मुद्दा सोना पड़ा है। क्यों? क्योंकि कुल्या माटण हो जाए किती। बेटा, एक बात और है, वो कहा करे ना, नया नया बळद हो ना, तो कांधी लग जाया करे है, और काम तो करे वो माणस का। या तो है। ये कोई दिन में ढाला पड़ जाएगा, बेरा भी ना लागे। और एक बात और बताऊं, लोगां के बाळक सैं धक्के खांदे हांडैं, उन धोरै काम भी कोनी है। तो बढ़िया बाळक सै, तन्नै उठदे काम मिले है, और काम तो न्यू समझ ले मिल जाए ना, तो उस बरगी मौज ए कोनी होंदी। या बात तो है ताऊ। एक बात बता, एक तो सांझ नै तू न्यू करके सो मन में, अक तड़कै नै बेरा नी काम मिलेगा कि ना मिलेगा, अर एक सांझ नै तन्नै न्यू बेरा अक सवेरे मन्नै उड़ै जाणा है, है तो वैसे भी तो सोचण की जरूरत ए कोनी। हाँ, भी ताऊ घरां खड़्या रह, मैं रहा हाँ। अच्छा, न्यू बता बेटा, यो नगद में लिया, किस्तां पे लिया था? यो ताऊ किस्तां में लिया थी, किस्त कंप्लीट हो ली इसकी। पूरी कर दी? हो। वाह बेटा वाह, इसने कहे हैं कमा के खाना। देख, दो पीसे कमाए, किस्त भी पाट गी और साधन घर का हो गया। या तो है तो। है ना? और बेरा भी कोनी लग गया ना। और लोगां में, सारा गांव में शाबाशी ले रखी है, अक फलाणा का छोरा, फलाणा का पोता, बड़ा कमाऊ सै भाई। काम करे अपना और सुथरे लागे जो लोगां नै। या बात तो है। और जब काम खराब करे अपना, लोग गाळ दे, भूंडा कहवैं। हाँ, किते खड़े हुआ तो भी कहेंगे। हाँ, और मैंने बोला, बेटा, ये असल में तो ये चीज खेत में पैर के जानी नहीं चाहिए, किते पड़ जा, और जब पैर के जाती ना, तळै रख्या करै। अरे ताऊ, गलती रहेगी। ये डिफाल्टर बाळकां का काम हो, हाँ। ना। बाहर न्यू करणा और ये अंड बंड, बटन बंद राखै, सुथरा ढाळ चालै, और एक काम करे, खेती करे है तू, जमींदार माणस है, जमींदार के धोरै परणा जरूर होणा चाहिए। खेत में जावे, दो चीज, परणा और एक हाथ में डंडका, कीड़ा रहे, कांडा रहे, किमी भी आ लिकड़े आवे। तो देख, डंडका तो खेत में दे रहा है। हाँ। और ये ट्रैक्टर में रहा छोटा हाईटेक तो है, और परणा भी है इसमें। चलो ठीक है, यो और एक डंडका रखो ना बेटे, यो गलत सै, यो बेरा है, यो है लड़ाई का घर। जमींदार का हाथ में तो लाठी सिर तै ऊंची होणी चाहिए। वा कोनी, वो बढ़ण वाली है, न्यू झटका मार दे ना, तो पूरी खुल जाए है। ये अंड बंडा में किमे कोनी धरया, सिर्फ पीसे लागे हैं। और अपने बरसर का हिसाब किताब का सामान रख्या करो, सुथरा लागे, राह जावे, राह आवे, और तड़के नै अपने जाके ना, वो बाह आइए बेटा, है ना? ठीक है। हाँ। सांझ काले बाह आऊंगा। सांझ का बाह आइए, तेरा टाइम लागे जब बाह आइए। हाँ। अर न्यू बता किमे तेल पाणी खातर पीसे चाहिए के? तो तेरी सलाह दे, ले, दे दूँ, कोई बात कोनी, तेरे के भाई को नौकरी आवे सै, तन्नै तो चाहिए। ए, ला, 2000 रुपये तेरे। ओ, ठीक सै बेटा। हैं, आज चलां, आज। चाय पाणी कोनी पीतो? ना, चाय पाणी तो के प्यावेगा भाई? घरां तेरा बाबू तो पीवा है, है ना? ए चंपा, तरवा दे तेरी भाभी, ले बेटी, मैं तरवाऊंगी। ए माँ, रहने दे, मैं आपे तार दूंगी। देख। मैं तरवा दूं, दुख पाई। ओह, किमे नी। ले, मैं धरवा दूं। कर दिया ये माँ। तुम कित जाओ हो? ए, मैं के जाऊं थी, मैं तो पाणी ल्याऊं थी, मोटर चला के नै। और इसमें देख कितना कबाड़ इकट्ठा हो रहा है, मैं यो कट्टा में भी घाल दूं। मैं घाल दूंगी किमे। और चंपा नै चाह की कह के आई थी, बणाओ सै के। बनांदी होगी, के करे है? के बेरा। चंपा, बणा ली के चाह? यो सिलेंडर बाहर करवा दे, खत्म हो रहे हैं। क्या हो गया? खाली हो गए हो। ए, ले। भला हो जे, यो बीबे होणा। ए, मेरे पे कोनी उठे बेबे यो। क्या हो गया? पेट में दर्द करवाओगी आड़े। छोड़ दे। ए माँ। हाँ। मन्ने पीसे और वो दे दे, कापी। ले आए चंपा, अलमारी में पीसे और कापी धरे सैं। आए, मंदी भरवा लिया और। वो आवेगा सांझ नै, इतना चा पाणी के बिसरे बैठे रहां। न्यू तो ठीक है, यो खत्म होया पाछे नै चा की भी बाट देखणी पड़े, एड्डी ठा ठा की। क्यों चूल्हा में आग जलाण नै जी ना करे। इब भरवा ल्याऊंगी, 10 मिनट लागेंगे। तो सिर पर ले जाएगी, दुखी पाओगी। आड़े तो लावा धर सै कोनी, अड्डा पर जाणा पड़ेगा, उड़ै इतनी दूर। कोई बात कोनी। ले भाभी। ले माँ, मैं ले आऊं। ले खुआऊं? ना। तेरी झोटे बरगी बहू है, इसने हाथ लगवाण की जरूरत कोनी। या बात तो साची कह है। अब मेरे किमे भी हाथ दुखण लाग गए। हाथ मन्ने माड़ा लगाया था मेरे, मैं तो न्यू कहूं जमाए न्यू हो रही सब। जिद्दे तो कहूं हाँ, कोई भी काम हो वजन का, अपणे तो घर में न्यू ना बेरा पाटा कोड पर बण जा सै। हाँ माँ, या बात तो तू ठीक कहवे। मेरी भाभी सारा काम का रेल बना दे, मेरे तै तो इतना काम कोनी होवे। हाँ बेटी, या बात तो सही कहवे है, वा तो काम की जमा होड़ खायोड़ी पड़ी है, उसकी होड़ कोनी हो तेरे पे। ठीक कहवे माँ, अर तू न्यू करिए, इसके गेले कदे लड़ ना पड़िए, कदे लड़ के खड़ी हो जाए, तने सिलेंडर की तरह सिर पर ठा के ले जाएगी। ए, क्या खातर लड़ूं थी? कितना तो काम करे भाज भाज की, मेरे को तो कदे भी ना बना इतना काम, ना कदे करया मन्ने इतना। ठीक है, क्या ना करणा है, भाभी अपने आप कर लेगी, इतनी अच्छी भाभी आई है। ठीक है, क्या काम का हाथ ना लाण दे मन्ने तो। मुंह में बोले कोनी, जमा राजी राजी बोले सबके गेले। राजी राजी तो आगे तै कोई राजी बोलेगा तो बोलेगी, इस भरम में भी ना रहा कर तू। ठीक सै, बाहर है ना कोई किमे कह दे ना अपणे घर का बारे में, इसा जमा टूक सा पकड़ावेगी जवाब का। सही है, फिर इसी होणी चाहिए घर में तो। और घर की बुराई इतनी भी ना सुणे, यो तो सुख सै। ना मैं न्यू सोच्या करदी कदे खामखा किसे को कानी बाती लाग जा, घर में खुंड बाज जा। ना, मैंने सूट तो लिया ही माँ। अरे लेट होण लाग रही हूँ, न्यू करूँ जाऊँ मैं। और वा न्यू कहती सिमणे गेर की कोनी आई, सिमा ले। सिमवा लूंगी, ओड़े सिमवा लूंगी। हाँ, तो पुराणा पहर के जागी, एक तो सिमवा ले रे। चल ठीक है, फिर तड़के चली जाऊंगी सवेरे सवेरे। एक सूट सिमा ले, तड़के ही चली जाइए। ठीक है। और न्यू कह दिए तावली टाके मार देगी। ठीक है तो। और चा घूंट, वा सिलेंडर ले आओगी जिद्दे बनेगी चा तो। ठीक, मैं झाड़ू काढ़ लूँ फिर। काढ़ ले, वा भी देखे कितनी दूर तै सिलेंडर लेके आओगी। ले मैं सब्जी सब्जी काट लूँ फिर और। ए माँ, एक पाणी गिलास लइए। अरे आ गया। आ गया, पाणी मंगाया था। अरे अब ल्याऊं सूं पाणी भी। वो ममता सिलेंडर लेके जा रही सै, और बाइक लेके किसे की, सिलेंडर धर ले। वा क्यों लेगी? अरे तो खत्म हो गया था, के करूं, नाटी तो थी माँ मनदीप, लिया हुआ। देर बाट कोन देख सको, आगी मैं ले जा रे। इतनी देर डट्या जा सै उस पर, बोली मैं इधर ले आऊं सूं, सिर पर डट जा। तो लिया आओगे, मेरी कोनी हिम्मत। अरे लिया आओगी तो आ तो गया, इधर लिया। के जोर पड़ा बता, बाइक पर जागा बिगाड़ने पाई। तो वा चली गई थी रे, लिया आओगी अपना आप। तो दूर भी तो पड़ जा सही। टेम्पू कर लिया आओगी। वा 1 रुपया को लगाओ ना, काम की तो जमा होड़ खायोड़ी पड़ी सै, मिनटां में कर दे वा न्यू तो। तो तू मन्ने क्यों फंसवा सै माँ, वा जा तो रही सै। अरे, ओड बड़ा गाबरू, न्यू कह मन्ने क्यों फंसवाओ सै बता, वा लुगाई की जात है, हैं? के बेरा घरां में 20 काम बता दो थम भी, न्यू कोनी के रोटी टुका चा पाणी। हाँ बेटा, 20 काम बताया तो सारे कर दे सै, हैं? करा तो वा ए सै घर में सारे काम। अरे, कल मेरे बाबू ने कहा कि जमीन भी ठेका दे दे, मेरे पा कोनी हो खेती। बा जमा भी कोन देण दे, नाटगी वा पहली ए, बोली आपां ए बोवांगे माँ, मैं आप बना आऊंगी नाली नूली, आप लगवा दूंगी, ले ला के पाणी बोला। के के करवा देगी, वा घर का करेगी, खेत का करेगी? मन्ने कोन बेरा, मैं तो नाट गई थी, मखा रहण दो, मनदीप दुखी हो जा, नाटा था इबका, न्यू बोली, हम बे नाटा था, नाट्या के पार पड़ सै, खावांगे के घरां बैठ के, बोला ठाली। बता। बेरा कोनी। और लोगां मेरे पास इतने काम कोन बना, बात देश में एडवांस में काम उठ के बैठ जा। भाई, वाए बात सै, काम तो करे ही सै, हैं? झोटा भर की देही पड़ी है, जिदे तो कह दूं, और भी कह दे, थारे तो झोटा भर की बहू है, गदा गद काम उठा दे, जी थमने बात आवे सै। हाँ, बात आवे। मन्ने तो ब्याह गलत करवा लिए, वो 2 साल और ना कराऊं, ठीक है। क्यों? खेती तो पंडा छूट रहा था। अच्छा, तू तो तेरी सहूलियत चाहवै था, न्यू कोन बेरा गेल लागी, इसी इसी रे बहू सबके कोनी आंदी, बावला, हैं? इतना काम करे, जमा छान ठा देगा काम की। तो वा तो ठा दे गेल, मन्ने दुखी होणा पड़े सै। एक तो एकला करे, अरे सेती लाकी करवाओ है, आधा फर्क हो गया, एकला। ठीक सै, काम करना पड़े। जी दुखी पाई जा तेरा काम कर दिया नी सारी हाण। पाई जाए घरणा, वो तड़के का ही बागी बढ़िया था, आंधी फिर काम बता दिया था हमने। तू काम तै डरदा है तो करना ना पड़ा है, हाँ? ये बचाऊं कोन घरणा, मैं लेट आया करूँ, सांझ ही बढ़िया करूँ। रोटी कोई पाई खा जाए, मिल जाएंगी, खा लिए। ठीक सै, ले आऊँ। हाँ, धरवा ल्या, मैं भी चा की बाट देखूं सिलेंडर की मारी। हाँ, तू पी ले चा। तो चा तो पीवेंगी। अरे ले, मन्ने दे दे, ना चाहती न्यू कहेंगे, तू कोन लेके आया? तो मैं अरे भगवान, अरे तू क्या खातर गया था सिलेंडर, या ए लेके आई सीबी? मन्ने तो कोनी न्यू बोली, मैं अपना आप ले जांगी। अरे बळद है, या तो कोनी मानी, फिर तन्ने शर्म कोनी आएगी, तू खाली हाथ और या बहू तन्ने ठा आवे। मन्ने ना कहा बाबू, या बात इस तरीका है, ठीक सै। क्यों आ गया बाबू? मैं लिया, यो लिया, के बात सै? हो गया क्या तो कोनी भाई? आए भेज्या तो यो न्यू था, मैं सिलेंडर धरवा ल्याऊंगा बाइक पे। ए माँ, यो बाइक ये तो बाइक पे ले आया सूं, गेट पे खड़ी करके आ रहा, बाइक वहाँ खड़ी। आए? सिलेंडर सिर पे बहू ले रही थी। तो आड़े तो ठुआ था बाबू, अरे मैं तो कहूँ था ला मन्ने ठुआ दे, लेकिन मानी कोनी यार, बोले आड़े ते तो ले जाणा सै। कोई बात कोनी, के दो डिंग पे तो ल्याणा था, अरे, मैं ले आई। दो डिंग पर तो ल्याणा था। और के? इसने तो दो डंग लागे सै। तो माँ के बात होगी? ये तो नू बता, इसने ठुआ दी और यो एक जोटे दे इसने फिर सांस कोनी आवे, फिर यो रहण दे। ए, वा बात सै, बलडांदा तो यो गया ही ना था, मेरे जचा थी पहली या बात तो। रोंदा से जा, मरे की खबर ल्या, इसे काम करया करा। ठीक है। किस तरह बोले हैं? नू कहा कर दे, थारा काम भी करवा दूं और मेरा काम में कमी भी काट दे, हाथ बस जमा कोन करूं। ले, हाँ। बाटे नू देखा है, मन्ने कोई काम की ना। इब कह के गया था, न्यू बोले, पाछा ना सांझ ने वारी आया करूंगा, इतना काम के बात माँ, एक बात बता, मैं तेरा दुश्मन सूं के? तू इसी से सराय जा, मन्ने को सराय दिन कोई है। भाई, काम का प्यारा है, चाम का प्यारा कोनी। मेरा काम करा सै। तू जड़ा काम करे सै, के एक काम कोन बनता इस पा। अच्छा। है के? घर का काम कुण करे सै? तन्ने बेरा कोनी, जलन की बदबू आवे। हाँ, वा तो मन्ने आने लाग रही सै, कई देर होगी। काम तो बनना। हाँ, देख ले, जलन बाबू यार। या क्यों जला, तू जला सै। ठीक सै, पड़े रहो तो। देख लिया, जा बेटा, कर लेगा। देख लिया के? देखण लाग रही सूं मैं तो, हैं? न्यू करी जागा तू, इसकी घणी मेर ले सै, या तो ना अच्छी लागे, बताइयो के बुढ़ा लागे सै। एक बात कहूँ सै। के? बहू के ल्याई छांट के, जमाने से मते झोटा भर गई। सारा काम की रेड़ू हा बांध दे, है ना? हैं? और या बात तो सही है। चंपा न्यू और बोली, न्यू बोली, "माँ, तू बच के रहा कर, कदे मैं तेरा भी रेड़ू सा बांध देगी ना।" अरे, एक बात और है, एक बात साची कहेगी बीच में, तूने सुनी कोनी। मनदीप ती के बोली, बेरा है, बोले, "जब तू उठा लेगा ना, तो तेरा अपनी छूट जाएगी।" फिर या बात तो सही है, क्या गलत थोड़ी कह सै। अरे, गलत की बात या है, फिर भी नो, मैं या बात क्यूकर सुणूं? मैं दाब दियो बात, मैं कोई बात नहीं बेटा, को घणा कर ले को थोड़ा। हाँ, बेटा की आगे बेइज्जती हो तो थोड़ी शोभा कोन देने। मैं बेइज्जती की बात या है, छोरा कमजोर कोई नहीं है, फिर न्यू काम कोनी करता, थोड़ी आदत सी छूट रही है, नहीं तो ये बहुत दूना काम करे हो, कदे तू न्यू मान दी, हल्का मना लिए। ना, हल्का में कोन लेंदी मैं, फिर काम करे जिदे। एक बात हो रही है, बहुत तो सिलेंडर ले उठाएगा ना, हैं? ये छोरा, जब मौका आ गया ना, तो पेडी ने ठाया मारा बगाएगा ना। अच्छा, हाँ। वो टाइम भी आ जाएगा जिद मैं मरूंगी जब। इसी सूत्री क्यों बोल रहा, मैं मरूंगी जब, मर तो मरे जब पेडी से धरनी पड़ेगी, यो गाम राम मर गया। मजाक करूँ सूं मैं तो। मेरी बात सुन, और बजाएगी ना, और बढ़िया बड़सर के चरवाए के ले आऊंगा, जो जचाए जा दवा, कदे न्यू थोड़ी बच ना जा। दाम बोस में नहीं होए, लेकिन और तो टहलू कोनी। तू के सोचे है, इसी तावली मरण आली मैं भी कोनी, तेरी छाती न्यू है। हाँ, यो तो मने बेरा है, वा विधवा वाली पेंशन तू लेके फिर सड़ गई। ए भगवान, सुथरा बोल लिया कर बीच में खाली। तो सुथरी बोल रहा है, इतनी तू पचोल गाव थी के? फिर मेरा के सै? अरे तेरा किम्मे कोनी, और मेरा सब किम्मे है। और सब यो भी तेरा, चटवी पटवी दोनों तेरी। और के, तो मेरी ही रहेंगी तो फिर। ना, तेरी कर रहा हूँ मैं। तो? इब बहू आएगी। फिर बहू भी तो अपनी ही सै। तेरी मरोड़ तो यही थी रोटी आली, इब वो रोटियां भरोसे भी कोनी, बहू आप घाले खुआ दी। अच्छा, फिर अच्छी बात सै। अच्छी बात है। और? थोड़ी थोड़ी जलन की बदबू आड़े भी आई। ना, न्यू क्यूकर आओगी, बेटी सै मेरी। हाँ, बेटी सै। अच्छा। न्यू घर सिलेंडर आ रहा है, सारा गुण बच्चा बने बैठे, चाय घूंट बना ली, बत्ते बतेरे मार लिए। बनाऊं सूं ल्या। हाँ, और देखिए कदे कूण मत ना लाए पावे, ठंडी बहू सै। भूल जा, भरम में ना रहा कर घणा। सारी हाण मजाक करे जागा। राम राम। राम राम, राम राम, राम राम। और सुनाओ? बस ठीक सा, थारी बताओ। बस ठीक ठाक, अपनी सुनाओ, न्यू क्यूकर दर्शन दिए? बस आ गए थे, चंपा ने ले जावांगे। अच्छा, चंपा लेण खातर आए के? हाँ सर। चलो, तैयारी तो करे राखी थी, फिर म्हारे तो न्यू थी मंगाई ना, सॉरी, ना पे जाना पड़ा, क्यों मनदीप धोरे भी टाइम कोनी ना। नो मौसा, साधना में धन बेरा दुख पाओ बालक। अच्छा, मोटरसाइकिल ले हुए? हाँ, मोटरसाइकिल लिया। चलो, ले, यो ले जावांगे और के। ना, यो बढ़िया करे, थारा गाम में भी साधन सुधन घाटे। साधन घाटे चल। चलो, और मी पाणी सुनाओ। मी पाणी खूब मौज हो रही है। चाह बनवा दो, सुना है के? ना, चाह तो कोन मौसा, पाणी पी लें एक। ना, ना, न्यू क्यूकर। ठीक है, ऐसा बैठा है, फिर पी लें, बस अपने की घर की बात है। कि मैं चाय घूंट लिया बना के ना। और सारे ठीक सै, थारी बताओ। थारा बाबू ठीक सै ना? कती मौज हो रही है। अच्छा, फसल बाड़ी किसी ला रही है? फसल बाड़ी खूब बढ़िया। हाँ, खेत होते। राम राम सै। हाँ, ठीक सो के? हाँ, ठीक सै। और घर परिवार सारा ठीक सै? मौज सै सारी। अच्छा, जिदे बोलो थे के? हाँ, मन हो रहा कि मैं चाह पानी ले लिया, मैं बना के। मेहमान सै। मैं तो मेहमान तो भगवान। थोड़ी बार पाछे पी लेंगे भाई, ऐसा गर्मी तो पहले है, के सामने। थोड़ी बार पाणी पी लेंगे एक गिलास। थोड़ी बार पाछे नींबू पाणी बनवा दूं फिर तो। नींबू पाणी बादल ना, बादल हो रहे, कोनी अच्छा लगा नींबू पाणी भी। और मैं न्यू कहूँ, थोड़ी बार पाछे फिर चाह बन जाएगी। के बात होई, के दूध का तोड़ा सै, चीनी का? के घर का धीणा सै। हैं? मौसा घर में के तोड़े आ रहे क्या ही? ना, ऐसा काम क्यों हो भगवान? क्यों भगवान करे ऐसा तोड़ा हो अपने? ना, क्या कर लिया? पाणी तो प्या दियो एक बारी। हाँ, प्या दे, मैं के नाटू हूँ। कोई बात ना, न्यू है, अगर घर में काम घणा हो अर बीरबानी का काम तो बेरा बिछड़ जाए। तो मौसा न्यू होए जा करे, या तो सब कै होंदी है, थारा थारा की सब कै हो है। अच्छा, न्यू बता, थारी वा दुकानदारी करी थी, किसी चाल रही? न्यू मौसा बढ़िया चाल रही है, फिर न्यू साल में एक आधा महीना मंदा भी आ जाए। बेटा, या बात तो ठीक है, स्याणे माणस कहा करे, बोले, जिसकी चाल जा दुकानदारी, के करे तहसीलदारी, और मंदा सीजन तो आंदे जांदे रहा करे। मौसा, एक बात तो सही है, हम तो दुकानदारी में फंस रहे हाँ, और थम न्याल होगे, पेंशन आ गई। तो पानी पी ले। न्यू कह है, हाँ। के करेगी? नल के आ रही है। ओ तेरा भला हो जाए तेरा। हाँ, बताओ। भर ले, भर ले पानी, फिर पानी कोनी आओगा, 5 दिन नल क्यों आओ है? 5 दिन में आओ है? 5 दिन में आओ। अब फिर कोई बात ना, अपन होद बनवा रखे है, तो 10 दिन में आ जाओ। हाँ, आजकल हर घर में हो रहे हो तो सब। जरूरी हो गए। नलक्यां के रख दे जी। और दूसरी बात, हमने कौन न्याल हो रहा। मैं बताऊं, ड्यूटी पर जाया करते ना सवेरे, नहा धो के, बढ़िया ज्ञान सा रहा था। अरे इब तो को नहाण का ना को खाण का टेम में कोई नहीं, क्यों भूख लागे जब तो खा लिया। हाँ, और नहाण वाली बात नहीं, हम उनका सवेरे सांझ ने भी नहाया जा, नहीं सवेरे नहाया जा रोज। हाँ, वो ड्यूटी पर जा तो सवेरे टेंशन हो जाला, नहा धो के चलना ड्यूटी। हाँ, एक रूटीन सी बन जाए है। और एक बात और बताऊंगा, लाख रुपये बात से ध्यान में धरियो, आदमी ड्यूटी टाइम जा है ना, थोड़ा हा बूढ़ा कोनी हो। और तो सही। हाँ, ठाल पकड़ जा है ना, न्यू समझ लो, थोड़ा ही बैठ जा। तो मौसा या बात तो कहंदे आए, बड़के तो कहंदे आए, भाई चालदे रहोगे, हांडते फिरदे तो हाड़ पां चालदे रहेंगे। हाँ, और का पिया? ना, कोन पिया मौसा। अच्छा, के कर लो, मैं परण जाया हूँ। हाँ, वा थारा गाम की छोरी ब्याह रखी। हाँ। हाँ, मिल्या, मिल्या, कोई बात। कह दियो चंपा तैयार हो। हाँ, हाँ, तैयारी करवाए पाऊंगा, चिंता ना करो। और रोटी बन लाग रही है, किते उड़ा खाया हो। ले माँ, यो काम तो निमट गया, ठीक हो गया। ओ, ठीक है, ये खेती वाला और रह गया। क्या हो गया खेती का? तो मनदीप नू कह था, अक माँ, इब को खेती है ना, ठेका ने दे दियो, मेरे पे कोन बना। ए माँ, उसकी तो हो रही है बुद्धि भ्रष्ट। ठेके पे देने कड़ता आवे, इतना तो ठेकेदार खा जाएगा, इतने बीच में मजदूर खा जाएंगे, बांडे खिम्मे कोनी आणा। अरे खुद का काम खुद संभाले, बहुत फर्क होवे है। तो के करूं इबे, वो तो नाट के हाथ ला दी, न्यू मेरे पे कोन बना इतना काम, तो हम तो ले और बोले खेत में जाके कोन देखो। उसने हाथ लाए सर जे है, अपन ने ना सरे, मैं संभालूंगी खेत का सारा काम। मन्ने कही थी, न्यू बोले, हाँ, वा उड़ै नाली खोद के आओगी, पानी लगाओगी के वा बोल्या। ए माँ, यो बैठे बैठे देखा जागा, नाली भी खुदेंगी, पानी भी लागेंगे, और खाद भी छिड़की जागी, सपरा भी मारा जागा। देख, सारे काम गदड़ गदड़ होंगे। इसे एकले के भरोसा खेती से के? तो कहूँ थी, माँ तन्ने के एकला न करना है, बराबर की बाजू खड़ी तेरे। न्यू सोच ले, मखा भाई का साथ दिया करें, इतना साथ दे तेरा, इसी बहू है ना, करमां आल्या का आया करे। माँ, घर अपना, काम अपना, किसे टाइम करा और किसे टाइम सोवा, ये तो हो रहा बावला। मैं आप समझा लूंगी और मैं आप खेती संभाल लूंगी। आए बेटी, तू तो कर लेगी, फिर उसने भी कोई कहो है, तू समझा दिए जै मान जा तो। ए माँ, आपे है ना 2 दिन बरडा बुरडू के और आप रह जाएगा, ठीक से, आपे आ जाएगा फिर खेत में। न्यू तो पाछा तो जाएगी ना जी, तो उसके भी नहीं हो जाएगी, एकली खेत में जा सै, लोग के कहेंगे। के बात, के सलाह मशवरा कर रही हो दोनों जने? सलाह मशवरा तो ये कर रही हूँ, मनदीप न्यू कह था, खेती से ना ठेका ने दे दो, मेरे पे कोन बना, या न्यू कह कोन देण दूँ, मैं आप जाऊंगी खेत में, काम करवाऊंगी बराबर, बोली क्या तो देंगे ठेका ने। अब बेटा सारा काम करना पड़ेगा, उसका बस का काम कोई नहीं, उसका तो न्यू समझ ले, तो माँ न्यू कह बोला बाबू को कंपनी देख लूंगा। बाबू, कहे सर जाया करे, ठीक से, और मैं आप संभाल लूंगी, के इसा काम हो गया। या बात भी ठीक से बेटा, और फिर दूसरी बात, काम तो हमने करना, थारा काम से। बस बाबू, न्यू कहा करे, खावे जितनी भूख और सोवे जितनी नींद, अपना बखत तो उठ के काम कर ले। देख कितनी समझदारी की बात करन लाग रही। समझदारी की बात तो भतेरी करन लाग रही है, और मैंने कुछ नहीं, जे शायद छोरा कमाऊ होंदा ना, तो न्यू समझ ले वारे न्यारे होते, और मेरे तो एक दिन भगवान ने सुथरा सुथ बैठा दिया, और बहू सारा काम संभाल के, और मैं तो न्यू कहूँ इसी सी बहू सब का हो, क्यों काम आप आप होंदा दिखे, काम का बेरा को लागन, और किस टाइम होण लाग रहा है। ठीक हो गया बात तो। और नहीं तो मैं भी और छोरा भी, हम तो बाबू बेटा दोनों एक से थे, है ना? कोई बात। बढ़िया हो गया बेटा। मैं आप संभाल लूंगी बाबू, खेती ये तो है, के घणी बड़ी चीज से, दुनिया इसी इसी है, 10-10 किल्लियां ना पाले है, अपना तो दो ए से। वाह बेटा। मैं तो न्यू कहूँ, इस हिसाब तै तो छोरे नै एक आधा किल्ला ठेके नै और लेणा चाहिए। ठीक का होया बात। अरे भाई, तम के देखण लाग रहे हो, धरती भी कमा, देख लो, बहू हो। क्या हो गया बाबू? मैं न्यू कहूँ, सारा काम आप करेगी, मैं खेती करां। तो सारी बात इन्नै क्यों बतावै सै? मेरे पै काम कोनी होंदा? अरे इन्नै कोनी बतांदा, तो इन्नै तो शिक्षा दूं, अगर बेबे इसी सी बहू आ रही हो ना, तो खेती ठेके नै। बहू तो सारी इसी सी है, लेकिन काम करती कोनी, नू बता ना। अच्छा, या बतानी? हाँ। या बेटा तू ए बता दे तो। भाई, कहने की बात या सै, घर में बहू काम करती सुथरी लाग्या करै, बहू कोनी, छोरी भी काम करती सुथरी लाग्या करै, मेरे ठल्ले ना रही हो। और दूसरी बात, हम न्यू कहा ना झोटा बरगी बहू, इसका मतलब यो है कि काम करे है जब झोटा बरगी है। ये कहावत है ना, उनका काम करिए भाई, झोटा बरगा। काट दिए। चलो भाई, बात या है, कोई बात नहीं, थोड़ी बस हंसी मजाक भी चल्या करे है, और कितनी की जबान फिसलती है, तो पब्लिक ने साथ भी देना चाहिए। क्यों? वो कहा करे, बोला, तेरे गिरने पर तू, तेरी हार नहीं, आदमी है अवतार नहीं। कहने का मतलब ये जबान तो फिसल जाया करे। दूसरी बात, शिक्षा लियो, और हर बहू ने हम तो या कहांगे कि बेटा काम थारा और तमने करना है, काम की ला के छांजी ठा दो। हर घर में न्यू कहां कि बहू आई तो झोटा बरगी। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।